नमस्कार साथियों, हम नितेश एक बार फिर स्वागत करतानी रउआ सबन के देश के पहला भोजपुरी फाइनेंस चैनल भोजपुरी फाइनेंस टॉक्स में। लेकिन आज के टॉपिक शुरू करे से पहले एगो बात बताई जा। का रउआ के पता बा कि बैंक का होला आ इ पैसा कैसे कमाएला? अगर नइखे पता तो ये वीडियो खत्म होखला के तुरंत बाद हमारी दूगो वीडियो जरूर देख ली, जेमे हम बतैले बानी कि बैंक का होला आ बैंक पैसा कैसे कमाएला। तो चली बिना देरी कैले शुरू करी जा आज के टॉपिक। बैंक कितना प्रकार के होला और आम इंसान बैंक कैसे खोल सकेला? बैंक मुख्य रूप से दो तरह के होला, शेड्यूल बैंक और नॉन शेड्यूल बैंक। शेड्यूल बैंक जे बैंक आरबीआई एक्ट के सेकंड शेड्यूल में शामिल बा ओकरा के शेड्यूल बैंक कहल जाला। ये बैंक सब पर आरबीआई के सख्त निगरानी होला। नॉन शेड्यूल बैंक जे बैंक आरबीआई एक्ट के सेकंड शेड्यूल में शामिल नइखन वो नॉन शेड्यूल बैंक कहाले। इस सब पर आरबीआई के सख्त निगरानी उतना ना होला। अब चलिए बैंक के प्रकार पर बात करल जाओ। तो एमे आ जाएला सेंट्रल बैंक, कमर्शियल बैंक, कोऑपरेटिव बैंक, स्मॉल फाइनेंस बैंक, रीजनल रूरल बैंक, पेमेंट बैंक, स्पेशलाइज्ड बैंक और लोकल एरिया बैंक। तो चलल जाओ सबके विस्तार से समझल जाओ। सबसे पहले बात करब जा सेंट्रल बैंक के। भारत के सेंट्रल बैंक है भारतीय रिजर्व बैंक यानी आरबीआई। ये बैंक के भी बैंक है, ये आम जनता के सीधा लेन देन ना करेला। आरबीआई पूरा देश के अर्थव्यवस्था और बैंकिंग व्यवस्था के कंट्रोल करेला। आरबीआई ये बात के भी ध्यान रखेला कि सभी बैंक सुरक्षित और जिम्मेदारी रूप से काम करे ताकि आम जनता के भरोसा हमेशा बनल रहे। अब आ जाए जा कमर्शियल बैंक पर। ये वो बैंक है जवन सीधा हमनी रउआ से जुड़ल बा। इनकर मुख्य मकसद होला लाभ कमावल। ये बैंक आम लोग, बिजनेस या सरकार के बहुत तरह से सेवा देला। कमर्शियल बैंक के 3 भाग में बांटल गईल बा, बाकी तीनों बैंक एक ही तरह से काम करेला। वो तीनों प्रकार के बैंक के बात करल जाओ तो एमे आला पब्लिक सेक्टर बैंक, प्राइवेट सेक्टर बैंक और फॉरेन बैंक। तो आप समझ लेवल जाओ ये तीनों बैंक के। ये तीनों प्रकार जाने से पहले रउआ सबके बता दी कौनो बिजनेस में जेकरा भी 51% या उससे ज्यादा हिस्सेदारी होकेला ओकरा भी मालिकाना हक होकेला। तो समझ लेवल जाओ पब्लिक सेक्टर बैंक के। पब्लिक सेक्टर बैंक सरकार के बैंक है जेमें सरकार भी 51% से ज़्यादा हिस्सेदारी होकेला। अगर पब्लिक सेक्टर बैंक के कुछ एग्जाम्पल के बात करल जाओ तो एमे आ जाएला एसबीआई, बैंक ऑफ बड़ौदा, बैंक ऑफ इंडिया। अब प्राइवेट सेक्टर बैंक। प्राइवेट सेक्टर बैंक के मालिक निजी कंपनी या निजी लोग होकेले सरकार से अलग, जेमें सरकार के हिस्सेदारी 51% से कम होला। एकरा में धनी व्यक्ति, निजी संस्था के ज्यादा हिस्सेदारी होकेला। अगर प्राइवेट सेक्टर बैंक के एग्जांपल के बात करल जाओ एमे आ जाला एचडीएफसी बैंक, आईसीआईसीआई बैंक, कोटक महिंद्रा बैंक। अब फॉरेन बैंक। फॉरेन बैंक वो बैंक होला जिनकर मुख्यालय यानी हेड ऑफिस तो विदेश में बा, बाकी ये बैंक भारत में भी बिजनेस करेला। जैसे एचएसबीसी बैंक, बैंक ऑफ अमेरिका, सिटी बैंक या स्टैंडर्ड चार्टर्ड बैंक। कोऑपरेटिव बैंक के बात करी जाता ये कुछ सदस्य द्वारा चलावल जाला। इनकर मकसद मुनाफा कमावल ना बल्कि सेवा करल होला। ये बैंक किसान, मजदूर या छोटा व्यापारी लोगन के कम ब्याज पर लोन देला। अगर एकर कुछ एग्जाम्पल के बात करल जाओ तो एमे आ जाएला सरस्वत कोऑपरेटिव बैंक, अभुद्या कोऑपरेटिव बैंक और कॉस्मोस बैंक। स्मॉल फाइनेंस बैंक के बात करी जा तो ई निजी क्षेत्र में होले। ई बैंक खास बनावल गईल बा गरीब, किसान, मजदूर या छोटा व्यापारी खातिर। इनकर मकसद बा जवन लोग अबले बैंकिंग सेवा से दूर बा उनकरा तक बैंकिंग सेवा पहुंचावल। स्मॉल फाइनेंस के बात करल जाओ जैसे एयू स्मॉल फाइनेंस बैंक, जीवन स्मॉल फाइनेंस बैंक। अब बात करब जा रीजनल रूरल बैंक। ये बैंक गांव या छोटे कस्बा खातिर बनावल गईल बा। इनकर मकसद किसान, मजदूर या छोटा व्यापारियन के सस्ती दर पर लोन देवल है। रूरल बैंक 3 गो पार्टनर मिलकर चलावेला, केंद्र सरकार, राज्य सरकार और सरकारी बैंक। सरकारी बैंक मानने की एसबीआई होके या पीएनबी। रीजनल रूरल बैंक की बात करल जाओ तो में बिहार ग्रामीण बैंक, मध्य प्रदेश ग्रामीण बैंक या बड़ौदा गुजरात ग्रामीण बैंक बाटे। अब पेमेंट्स बैंक। ये छोट दुकानदार, ग्राहक या डिजिटल यूजर के आसान या सस्ता बैंकिंग सुविधा देला, खासकर डिजिटल लेन देन के बढ़ावा देला। पेमेंट्स बैंक के एग्जाम्पल के बात करल जाओ तो एयरटेल पेमेंट्स बैंक, पेटीएम पेमेंट्स बैंक या इंडियन पोस्ट पेमेंट बैंक्स। अब स्पेशलाइज्ड बैंक। ये होले विशेष बैंक। इनकर उद्देश्य आम बैंक से अलग होला। ये खास काम खातिर बनावल जाला। ये बैंक सीधा आम जनता
से डील ना करके बल्कि इंडस्ट्रियल सेक्टर में सहायता करेला, जैसे किसान, लघु उद्योग, आयात निर्यात खातिर। अगर बैंक के एग्जाम्पल के बात करल जाओ तेमे आएला एक्सिम बैंक जे विदेश व्यापार के बढ़ावा देला, नाबार्ड बैंक जे कृषि या ग्रामीण विकास खातिर फंड देला। अब लोकल एरिया बैंक ये पूरी तरह से निजी क्षेत्र में होला। इनकर कार्य क्षेत्र 2 या 3 जुड़ल जिला तक सीमित होकेला। इनकर मकसद होला स्थानीय बचत इकट्ठा कईल आ वही बचत इकट्ठा कईल पैसा के वही क्षेत्र में लोन देके विकास कईल। भारत में बहुत कम लोकल एरिया बैंक बाटे, जैसे कोस्टल लोकल एरिया बैंक। अब आ जाए जा सबसे जरूरी सवाल पे, का हमनी रउआ जैसन आम आदमी अपन खुद के बैंक खोल सकेला? तो हाँ, खोल सकेनी, लेकिन रउआ केवल प्राइवेट बैंक, कोऑपरेटिव बैंक, स्मॉल फाइनेंस बैंक, पेमेंट्स बैंक या लोकल एरिया बैंक खोल सकेनी। अब जान लेवल जाओ प्राइवेट बैंक खोले के प्रक्रिया। सबसे पहले रउआ के एगो पब्लिक लिमिटेड कंपनी बनावे के पड़ी, जे बैंकिंग के काम खातिर रजिस्टर हुई। फिर रउआ के रिजर्व बैंक ऑफ इंडिया यानी आरबीआई से बैंकिंग लाइसेंस लेवे के पड़ी। ये लाइसेंस तबे मिली जब रउआ आरबीआई के नियम पूरा करब। बैंक खोले के बाद तो कम से कम 500 करोड़ के पूंजी जुटावे के पड़ी। ये पैसा रउआ खुद लगाई चाहे निवेशन से लेके आई। अब रउआ के एक मजबूत टीम बनावे के पड़ी, जेकरा में बैंकिंग अनुभव, साफ सुथरा छवि और टेक्निकल समझ होके। फिर रउआ के बैंक के काम, शाखा यानी ब्रांचेस, टेक्नोलॉजी, ग्राहक सेवा सबके प्लान करे के पड़ी। अगर आरबीआई के सब चीज ठीक लागल तो रउआ के मिली इन प्रिंसिपल अप्रूवल। अब रउआ बैंक शुरू कर सकिला, लेकिन आरबीआई के निगरानी में। अब जान लेवल जाओ कोऑपरेटिव बैंक खोले के प्रक्रिया। सबसे पहले रउआ के कम से कम 10 लोग मिलके एगो कोऑपरेटिव सोसाइटी बनावे के पड़ी। फिर रउआ के सोसाइटी के नाम से कोऑपरेटिव बैंक के लाइसेंस लेवे खातिर आरबीआई के पास आवेदन करे के पड़ी। बैंक शुरू करे खातिर फंड के व्यवस्था, बिजनेस प्लान जरूरी बा। अगर सब शर्त पूरा हो गईल तो रउआ के मिलेला कोऑपरेटिव बैंक के लाइसेंस, अब बैंक शुरू हो जाला। अब स्मॉल फाइनेंस बैंक खोले के प्रक्रिया। स्मॉल फाइनेंस बैंक सीधे आम आदमी ना खोल सकेला, लेकिन अगर रउआ पास एगो एनबीएफसी या माइक्रो फाइनेंस संस्था या कोऑपरेटिव सोसाइटी बा, तब रउआ आरबीआई से स्मॉल फाइनेंस बैंक बनावे के लाइसेंस ले सकेला। बैंक शुरू करे खातिर फंड के व्यवस्था, बिजनेस प्लान जरूरी बा। अगर सब शर्त पूरा हो गईल तो रउआ के मिलेला बैंक के लाइसेंस, अब बैंक शुरू हो जाला। अब जान लेवल जाओ पेमेंट्स बैंक खोले के प्रक्रिया। अगर रउआ पास एगो बड़ी कंपनी या टेक्नोलॉजी प्लेटफॉर्म बा, तो रउआ आरबीआई से लाइसेंस ले सकेला। आरबीआई के गाइडलाइंस के अनुसार ई बैंक शुरू करे खातिर कम से कम 100 करोड़ के रकम या पूंजी जरूरी बा। रउआ के एगो मजबूत टीम भी बनाए के पड़ी, जे डिजिटल बैंकिंग, साइबर सुरक्षा या ग्राहक सेवा में माहिर होके। अब अगला बैंक लोकल एरिया बैंक खोले के प्रक्रिया। लोकल एरिया बैंक शुरू करे खातिर रउआ के पब्लिक लिमिटेड कंपनी बनावे के पड़ी। फिर आरबीआई में लोकल एरिया बैंक लाइसेंस लेवे के पड़ी। आरबीआई के गाइडलाइंस के अनुसार बैंक शुरू करे खातिर कम से कम 5 करोड़ के रकम जरूरी बा। अगर आरबीआई संतुष्ट हो जाएला तो सेम तरीका से कि रउआ के मिली इन प्रिंसिपल अप्रूवल लेटर आ रउआ लोकल एरिया बैंक शुरू कर सकेला। तो उम्मीद बा आज रउआ सब जान गईनी जा कि बैंक कितना प्रकार के होले, अब बैंक खोले खातिर कितना तैयारी करे के पड़ी। अगर ये जानकारी निमन लागल तो वीडियो के लाइक करी, शेयर करी, हमारा चैनल के सब्सक्राइब करी। रउआ अगर कोनो और विषय पर वीडियो देखल चाहतनी तो कमेंट करी और बताई, और हमने के भोजपुरी फाइनेंस ज्ञान के सब तक पहुँचाई। जय हिंद।